हेलो फ्रेंड्स, मकर संक्रांतिर अनेक अनेक शुभेच्छा एवं शुभकामना। आपण मैंने जानिथिबे मयूरभंजर गोटे बड़ पर्व होची मकर पर्व। ये मकर पर्व रे मयूरभंजवासी मैंने खूब आनंदरे ये पर्वटी को मानती। समस्त घरे पिठापଣା होइथिबो, समस्त मांस तरकारी एवं खाइकी बेस मौज मजलिस करती। तापर विभिन्न मेला महोत्सव को जाती और से खूब एंजॉय करते। साने देखंतु पिला माने केमती सब मकर पोला गाडुछंती देखंतु। ये होची मकर पोला तैयारी करियार गोटे चित्र देखि पारछंती। छोट छोट पिला माने मन खुशी रे मकर पोला तैयारी करछंती एवं ताकू राति हेले जळैबे। एबे देखि पारछंती चित्रटी होची माने मकर पोला जळाउछंती। एबे सुंदर भाव में छोट छोट पिला माने मन खुशी रे हुड़ुहुड़ी मारी तांकर मकर पोला पढ़ी थांती एवं खूब मौज मजलिस करि थांती। देखि पारते आपण चित्र देखंतु एते सुंदर भल भाव में जळुछि। एबे देखि पारुथिबा चित्रटी होची देखंतु सब कन्नारे गुडे गोटे बॉल तैयारी करथांती एवं किरासिन रे बुडे की मानकू निया लगे दियंती। ए देखो सुंदर बॉल को माने हाथ रे खेलंती एवं बहुत ऊपर को फिंगती आ दूर रे थिबा सांग को भी फिंगती। देखि पारुथे चित्र रे केमती ए हाथ रे उठैला से खेलिला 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 पुणी से ऊपर को फिंगी दो, पुणी ताको अन्य आउ जण गाबा को फिंगी दो। ए फिंगी देला देखंतु ए बहुत सुंदर भाव में यह कह जाए निया बॉल खेल। और माने बहुत सावधान सहित खेली था पिला ने बहुत सावधान सहित खेलिया दरकार ना यहाँ लगी जवार बहुत संभावना अच्छी। यही देख पिला ने बहुत सुंदर लगे। मामू मारो मारो देखो ये हूँ मकर पर्वर गोटे परंपरा, पिठा टंगा परंपरा जो अच्छे सब प्रकार पिठा सब टंगा है। मांस कषा मुढ़ी मांस मयूरभंज फेमस मुढ़ी मांस अच्छी, बुंदिया अच्छी, आरिसा पिठा, काकरा पिठा, पूरी, चॉकलेट, पान खाती पान अच्छी, नली अच्छी, छोट छुआ चॉकलेट अच्छी। এই খেলটি को देखते ये हूँ बेंगडिया खेल। छोट छोट पिला बेंगडिया खेल गड़ से आंठू पछक लगे डेई डेई जीवे जमी बेंग डेई थाए। तापर जी प्रथमे पहुँचब सी हे यार विनर। बहुत सुंदर लगे खेलटी देखंतु। यही खेलटी को देखते ये हूँ बेलून फटा खेल। छोट छोट बाड़िका मानकर बेलून फटा खेल। से गोटे गोटे ऊपर को टेकी गोटे गोटे झुंटी झुंटी एवं बाम पट हाथ में बेलून गोटे धरिकी डाण हाथ में आउ जनकर बेलून को फटेया को चेष्टा करें। एमती करी जी शेष रही सी हे विनर। देख सुंदर छोट छोट झील मैंने खेलुंट देख।
I can't move on till I let go. I feel so lost, never at home. Need to be strong, every breath hold. Cause I can't move on till I let go. I can't move on till I let go. I feel so lost, never at home. Need to be strong, every breath hold. Cause I can't move on till I let go. ଏହି ଖେଳକୁ କୁହାଯାଏ ମଙ୍କି ବ୍ଲାଷ୍ଟିଂ। ଦେଖିପାରୁଛନ୍ତି ଛୋଟ ଛୋଟ ପୁଅମାନଙ୍କର ଗୋଟେ ପଛପଟେ ଗୋଟେ ବେଲୁନ୍ ବନ୍ଧା ହେଇଥାଏ ଏବଂ ସେଇ ବେଲୁନ୍କୁ ସେମାନେ ସେଫ୍ ରଖିବା ସହ ଅନ୍ୟ ଜଣଙ୍କର ବେଲୁନ୍କୁ ପାଟିରେ କାମୁଡ଼ିକି ଫଟେଇବେ। ଏମିତି କଲା ପରେ କରି କରି ଖେଳ ଏଇ ଦେଖନ୍ତୁ ଦେଖନ୍ତୁ ବା କାମୁଡ଼ି ଦେଲା। ଏମିତି କାମୁଡ଼ି କାମୁଡ଼ି ଶେଷରେ ଯିଏ ରହିବ ଶେଷକୁ ସିଏ ହେବ ୱିନର୍। ଦେଖନ୍ତୁ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଖେଳ, ବହୁତ ମଜା ଲାଗିବ। ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ ପ୍ରଥମରୁ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ।
Swear I won't forget this, why do I regret this? In my mind reckless, thoughts are feeling endless. Sitting up, I'm breathless, anxiety's infectious. I feel so defenseless, betrayed and embarrassed. I hate being open, I hate being broken. I feel like an ocean filled up with emotion. Anger ain't a potion, rub it on like lotion. I can feel it soaking, reopen, the scars have awoken. I can't move on till I let go. I feel so lost, never at home. Need to be strong, every breath hold. Cause I can't move on till I let go. I can't move on till I let go. I feel so lost, never at home. Need to be strong, every breath hold. Cause I can't move on till I let go. The pain makes it real, I don't wanna feel, I just wanna kill the bad thoughts and steal a good thought and feel. I'm just lost, I feel, I'm just lost to feel. I need time to heal, I can't steer the wheel. Cause this drive it kills, and it gives me chills. A nice road it feels, I slip off the peel and crash all the steel. Will I ever heal? I can't move on till I let go. I feel so lost, never at home. Need to be strong, every breath hold. Cause I can't move on till I let go. I can't move on till I let go. I feel so lost, never at home. Need to be strong, every breath hold. Cause I can't move on. ଏବେ ଏହି ଖେଳଟିକୁ ଦେଖନ୍ତୁ। ଇଏ ହେଉଛି ହାତୀ ଘୋଡ଼ା ଖେଳ। ହାତୀ କହିଲେ ପଛକୁ ଥରେ, ଘୋଡ଼ା କହିଲେ ଦୁଇ ପାଦ ଆଗକୁ ଯିବାକୁ ପଡ଼ିବ। ଏ ଦେଖନ୍ତୁ ଭିଜୁଆଲ ଦେଖିପାରୁଥିବେ ଆପଣ। ହାତୀ ଘୋଡ଼ା ଖେଳ ଦେଖନ୍ତୁ। ହାତୀ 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 ଘୋଡ଼ା ହାତୀ ଘୋଡ଼ା ହାତୀ ଘୋଡ଼ା ଘୋଡ଼ା ହାତୀ ହାତୀ ଘୋଡ଼ା ଘୋଡ଼ା ହାତୀ ହାତୀ ଘୋଡ଼ା ଘୋଡ଼ା। ଦେଖିବା ପାଇଁ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ କରିଥାନ୍ତୁ। ଏମିତି ଖେଳ ଆମେ ତାର ପାର୍ଟ 2 ରେ ପୋଷ୍ଟ କରିବୁ। ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ କରନ୍ତୁ। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ।